दास महाराज, जेतालाल महाराज, सामंत दादा, सती माता, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, हमार श्रद्धास्थान पिताश्री आलासिंग चव्हाण, माता झापी माता आणि मार्गदर्शक हमारो गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त प्राण प्रेमदासजी महाराज आणि आपण सेर कृपाती, माऊलीर कृपाती आपणे समोर दर साल भाग वेगळे वेगळे निकळच। ओर पैकी ई भाग आपकडे CD माध्यमाती, cassette audio, CD cassette माध्यमाती 26, 27, 28 ये भाग आपणे समोर सादर वेरेच। तो मेरे भाइयों, ई चालू भाग 27 भाग, एरे माई दादा नरसिंग चिंगऱ्यार लढी, ई आपणे समोर म सुरुवात करेवाळो छू। एरे माई आपण सांभळियो, कदाचित मार संग बोलता बोलता काही चूक वेगी, वेजाय, तो तम मन माफ करियो। आस अपेक्षा बाळगताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। ओ, जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जय सेवालाल, जेतालाल, बामणालाल। जय सेवालाल, जेतालाल। ओ, जय सेवालाल, सेवालाल, जेतालाल। जय सेवालाल, जेतालाल, बामणालाल। सेवादास महाराजेन स्तुति करते हुए गणपति दादा, गणपति जे बुद्धिदाता ओन नमस्कार करते हुए, माता सरस्वतीन, सती सामंत दादा सतीन नमस्कार करते हुए, गुरु माऊली नमस्कार करते हुए कार्यक्रमेन शुरुआत करता मेरे भाइयों। जे बंजारा समाजेर माई सेवादास महाराज अवतार हो, ओन नमस्कार करते हुए ओर चरणे माई मातो मेलताणी कार्यक्रमेन शुरुआत करे छ। पेलो नमन तोन छ मारो गोरू सेवा भाया, पेलो नमन तोन छ मारो गोरू सेवा भाया। ए भले, भले, भले। पेलो नमन तोन छ मारो। भले, भले। तन मन ती हाक मारू छू, भरोसे प गीत गाऊ छू। जय करुणा मेरो तारो रे। भले, भले। तन मन ती हाक मारू छू, भरोसे प गीत गाऊ छू। जय करुणा मेरो तारो रे। भले, भले, भले। अज्ञानी बालक साकर रे, द कृपा जुनी उतार। धन्य योग मळो भाग्य रे। अरे, अरे। सती सामतेराव अवतार, नाईक वसंतरावजी अवतार। मेरे भाइयों, की धन्य ये बंजारा समाजे माई करताणी ओ सेवादास महाराजेन की तू साती देवी एक दिलेर मेल करताणी गोळी दिनी की वो धर्मणी याडीन भीमा नायकेन आशीर्वाद दिनी की जो की तार पेट सत्पुरुष जन्मेन आय, वो असो अवतार शंकर भगवानेरो। पेलो नमन तोन। देवा। जना ऊ जोगी, जना समुद्रेर माई नाव दूर मोती ले जारो तो, ऊ नाव जना डुबेन लगी, हजारो कोसेती सेवादास महाराजेन हाक मारो। सेवादास महाराज बंजारारा, बंजारारो समाज मेरो, असो सेवादास महाराज, मारे नावेन परली काटेन लेजो। बा, ऊ सरदा सामळताणी, ऊ सेवादास महाराज, वो दूरी नाव काट लगायो। जना एवढी भाषा रमरे ते, वो सोबतेन छोट्या काही लोक रेताणी, जना वो फासा लगे, सेवादास महाराज फासा उके लगे, जना सोबतेन छोट्या कच की सेवा, अरे फासा उकी जारो छ, तारो ध्यान की छ? जना वो छोट्यान कच की छोट्या, अरे वो दूरी समुद्रेर माई नाव डुबरी ती, वो नावेन म परली काटेन काढेन होतो, काढे ना। जना छोट्या रे निकला, सेवा तू काई लबाड छी, आता रमरो छी, अन जुरी नाव समुद्र माईती पर काढेन गो कन कीची। छोट्या, म लबाड कोनी केरो। जना उ जंगलार जे बाई र, जो समुद्र माईती पाणी पिजान आयो तो, उ खारो पाणी नसो ताणी वोन बतायो की छोट्या तोन आतराज पटो कोनी, म्हणजे उ जुरी बाजा गाजाती नवस लायवाळो छ। असे तरेर मेरे भाइयो, मार केन तात्पर्य काई की वो जुरी श्री जे भाव छ, सरदा छ, ओर उ नाव काट ले जाव छ, काट। पेलो ना मारा तो नचा मारो। विश्वास रो पूरा दो आसा। रोग जाडो मिटा दा भाषा। ज्योतिराम केरो सेना तारो रे। विश्वास रो पूरा दो आसा। जडो रोग मिटा दा भाषा। ज्योतिराम केरो सेन तू प्यारो रा। मेरे भाइयो, जना सेवादास महाराज अवतार वेगो, सारी जगे माई नाम वे लागो की सेवादास महाराज अवतारी छ, सेवादास महाराज चमत्कारी छ। ई जना ई बात नरसिंह दादार काने चली गी, नरसिंह दादार काने पर। नरसिंह दादा जादूखोर, नरसिंह दादा। नरसिंह दादा गर्विष्ठ खोर, नरसिंह दादा गर्विष्ठ। जना वोन दुसऱ्यार बडाई पटती ती कोनी, जमती ती कोनी, जमती ती। जना सेवादास महाराजेर कीर्ती ओर काने पाय लगी, काने पाय ना। सेवादास महाराज चमत्कारी छ, सेवादास महाराज अवतारी छ, सेवादास महाराज अवतारी। जना नरसिंह दादा काई कीधो, से लोकुन जमायो, मेळो कीधो, आणि ओन सेन लोकुन जमाताणी रेन के लागो, सामळे भा, सेवादास महाराज अवतारी आय करन कछ, चमत्कारी आय करन कछ, आपण ओती हानू लढाई कोनी करा, लढाई करिया, ओ माई आपणो कम पडो विये, कम पडो। ओर सारू, मार कन 12 गाडी विद्या, मार कन 12 गाडी विद्या। म दादा नरसिंह, ओन म हानूज हटा दू, ओन हानूज। ओर सारू तम से वेताणी मेळो करा, मेळो। आणि ओर प्रचिती दा, प्रचिती। साधू खरो छ खोटो, साधू खरो छ। असे तरे नरसिंह दादा, नरसिंह दादारी बडाई कोनी करा, लढाई मेळो करलो। मेळो करलो भगत सेवा करेवाळो छ। नरसिंह दादारी बडाई कोनी करावू। नरसिंह दादारी बडाई कोनी करावू। नरसिंह दादारी बडाई कोनी करावू। दादा माझा दुखोर काही चाल कोनी ओर। मारे मुळी अंग केर याचे याचे लिदे हार। देख मार दवाई कोनी करावू। अरे नरसिंह दादारी बडाई कोनी करावू। हे लोकुन जमा कर लिदो आणि नरसिंह दादा रेन केला, सामळे भा, अरे ऊ भगत, ऊ सेवादास महाराज अवतारी करन कछ, मार मुळा केर चालू, करतालो, ऊ चालेवाळो। ऊ बिलकुल ओर मुळा हार लढू लाग्या। मार दवाई देखो, मार दवाई कुण? करू कुंदन धाळी धाळी, बाधाव तेरी वाणी। ओर धरऊ निशाणी, ओर देखला कराणी। नाम काढन कणाई, कोनी करावू लढाई। नरसिंह दादारी बडाई कोनी करावू। ये विद्यार्थी, ओला भुजन। असे तरे ओर आपण वाट लगावा। सत भगत वोन कच पाल बजाव दीदच। नाने मोठे नाम लच भाया भाया साई वच। वा ध्याने माई आई कोनी करावू लढाई। नरसिंग दादारी बडाई कोनी करावू लढाई। हे लोक बलात्कार केला गो नरसिंग दादा, सांभळो बा। भगत सकन कतनी, बांधडी बाईन बाल बच्चा सकन कतनी। ठीक छ, मारे एक बार ध्याने माई उपळस। ओती काई आपण कमी छा, ओती आपण शेरेती सवाई छा, मत काई? ओती शेरेती सवाई, मनक्यान पळावा उबाई। आजी टोपली फेट्या माई ना ओळखावा काई। ला परचित होई कोनी करावू लढाई। वा भाई, वा भाई। नरसिंग दादारी बडाई कोनी करावू लढाई। वा भाई, वा भाई। सांभळे बा, मार माते पुढं स्वाद आई। यू सत भगत करन कतनी, आपण काई कमी छेनी। पण आपण एक मनक्यान बाईर बाणू पेरावा, आजी टोपली नाका, फेट्या कातडी पेरा ताणी, ओर सामू जावा आणि ओर परिस्थिती ला। ऊ खरो छ खोटो। ओती शेरेती सवाई, मनक्यान पळावा उबाई। आजी टोपली फेट्या माई ना ओळखावा काई। ला परचित होई कोनी करावू। वा भाई, वा भाई। नरसिंग दादारी बडाई कोनी करावू। वा भाई, वा भाई। सांभळे बा, ही आयडिया ले जावा। असे तऱ्हेती आपण सामू जावा। पण मात्र एक बात ध्यान में रखो। बाईर बाणू सोबिये के असो कुणसो मनक्या वे, असो कुणसो छोरा वे। असे तऱ्हे बाईर बाणू सोबा के असो लावो रे धुंडाला। ना ओळखावा बेन खरो खरो वाटावो ना। काई निकळ बोले माई कोनी करावो। वा भाई, वा भाई। नरसिंग दादारी बडाई कोनी करावो। असो मनक्या छोरा देखो, की हुबेहूब बाईर बाणो पेराते बरोबर बाई दिसाव, कोण काई ना ओळखाव, असे तऱ्हे ले जावा, मग आपण कळ जाव, ओर बोले माई काई निकळ, खरो छ खोटो, ओळखत काई, असे तऱ्हे। जना लोक रेन गेला, दादा, ए दादा, ई बाणू जर सोबत वे, एक छोरा सोबत, कुणसे छोरान? दादा सोबत सिंगार्यान भले भले लटावेन। आजी टोपली घालान ऊ दिखाव स्वरूपान। कोनी कळ फरक काई, कोनी करावू लढाई। नरसिंग दादारी बडाई कोनी। दादा, ए दादा, तुझ्या जो वात खरंच। बाईर बाणू जर सोबत वे, तो एक छोरा सोबत, कुणसे? चिंगड्या छोरा, चिंगड्या छोरा। ओ चिंगड्या जो छोरा ना, भले भले लटाच, छोरा सुरूपवान छ, गोरो दीद छ, कोण जर आपण आटी टोपली घालन, बाईर बाणू पेरान जर लेगे, तो खरोखर हुबेहूब बाई दिसावच, बाई दिसावच। और काई फरक कोनी कळ, करतानी, बाई वालाडी उठे ना, फल फूल छेनी येना। कारण आये तारे कान तारो नाम सांभळन। मांगणी मांगायासी होई कोनी करावू। नरसिंग दादारी बडाई कोनी नरसिंग दादा रे के लागो, मत नानू काको। अरे, वोन बेटा कातडी पेरा वोन ले जावा। आणि वोन का, ए बापू, हम तार नाम सांभळे, ए बाईन लोगो 12 वर्ष वेगे, वाया करातानी, ई बाई वाजडी इंद्री छ, एन फळफूल छेनी, करता तारे कन हम लाये छा, असे तऱ्हेती ओर कन मांगणी मांगा। आणि कुण कछ, नरसिंग दादा से लोकुन कछ। आणि नरसिंग दादा केते बरोबर, लोक रेन के लाग, ए दादा, दादा, वा धुंडन काढो, मना ओरे कन कोडो। मुठी एकी मत छोडो, वजी हात वोना जोडो। लेलो, लेलो से ध्याने माई कोनी करावू लढाई। नरसिंग दादारी बडाई कोनी करावू। दादा, खरोखर तू वात असली धुंडन काढो, ई धुंडन काढो, आणि असो धुंडन काढेर बाद ओर कन आपण कोडो ले जावा। एकी आपण मुठी छोडा कोनी, हा, आणि वो जातानी वोन हात जोडा। ई वात तम से ध्याने माई रेदो। कुणस वात, आपण एकीर वात फुटन करतानी, सती यार कळ सत वरो कळ जावा पत। मांगेरी वात, सोपी राम गारो गीत। ये मारी येशेर भलाई कोनी कराऊन। वा भाई, वा भाई। नरसिंह दादारी बडाई कोनी कराऊन। वा भाई, वा भाई। दादा, आपणेन खरोखर सत्यार सत कळजाव छ, खरो छ, खोटो छ, ये आपण भलाई रे भलाई। ऊ कच नी? सेवादास महाराज अवतारी आये करन कच, चमत्कारिक करन कच, तो आपणेन कळजाव छ। अवतारी आयो कच दुनियामा भाया। बिना दुखे पावो करेवाळो दया। ए चालो आपण लावा, ए दर्शन दातानी लावा। खरो खोटो ओळखन आवानी रे। वा भाई वा, भाई वा। हा, हा। अवतारी आयो कच दुनियामा भाया। बिना दुखे पावो करेवाळो दया। ए चालो आपण जावा, ए दर्शन दातानी लावा। खरो खोटो ओळखन आवानी रे। वा भाई वा, भाई वा। हा, हा। वा भाई वा, भाई वा। असे तरेती नरसिंह दादा हे लोकुन बलातानी मेळो कर लिदो। पच काई दादा नरसिंह मेळो जमायो। मेळो जमा लिदो। अन वो चिंगऱ्या छोरा सामू, चिंगऱ्या छोरान बलावा बलायो। ए आई छ एक वात, ए तारी चावच साथ। आयो कच लोक भगत नीर। वा भाई वा, भाई वा। भाई वा, भाई वा। बलावा चलो गो चिंगऱ्या छोरा सामू, आणि चिंगऱ्या छोरान जातानी बलावा रेन के लागो, चिंगऱ्या, ए चिंगऱ्या, तोन बापू बलायच, ताबडतोब नरसिंह दादा बलायच, दादा बलायच। हनू केते बरोबर चिंगऱ्या घबऱ्या गो, चिंगऱ्यान वाटो, मार काई चुको तो, अतरा ताबडतोब नरसिंह दादा मन बलायन मेलो छ, असे तरेती। खरो खोटो भगत वो देका प्रतीत। चिंगऱ्या छोरा घबऱ्यात घबऱ्यात आवगो आणि दादा रेन के लागो, दादा, आज काई अर्जंट वात र, करतानी मार सामू ताबडतोब बलावा मेलो। जना दादा रेन के लागो, चिंगऱ्या, तार सामू ओर सारू बलावा मेलो छू। ऊ सेवादास महाराज अवतारी आये करन कच नी, भगत करन कच नी, ओरे सारू। खरो खोटो भगत वो देका प्रतीत। आई रे बालो बेलन ओरे दवा ओर वोत। ऊ सोबत बालो तोना। ए कोनी आवा ओळखन। चिंगऱ्या समज वात माननी र। वा भाई वा, भाई वा। ए चिंगऱ्या, ऊ बालो तोन सोबत। बाईर बालो मेरा तानी। ओरे सामू जावा। आणि खरो खोटो देखेन आवा। करतानी म तोन ताबडतोब बलावा मेलो। हनू दादा केते बरोबर चिंगऱ्या घबऱ्या गो आणि चिंगऱ्या रेन केतो दादान, दादा, ए दादा, हात जोडू पगू पडू सणा मारो दादा। छेनी अतरा साधू सोपान साधा। ए सांभळ मारी वात, कोनी करावो ती जीत। वेजाय दादा मारी मोत। दादा, म तोन हात जोडू छू, तार पगू पडू छू, ई वात सुरू मत कर। कारण वा अतरा साधू सोपा छेनी। ओर फंतेन जावा को, ई तू जिद मत कर। हात जोडू पगू पडू दादा, मारो दादा। छेनी अतरा साधू सोपा न साधा। ए सामळ मारी वात, ए कोनी कर वोती जिद। वेजाय दादा मारी मुतनी रे। वा भाई वा, भाई वा। हनू चिंगड्या छोरा केते बरोबर, नरसिंग दादा रिसाई, नरसिंग दादा दानेती उठो, आणि मुचे पेन हात फेरन कच, ये ना, चिंगड्या छोरा, मुचे पेन हात फेरो बाबा। नव घडी विद्या मारे कनाच साथ। ए देखला दादा रो हात, ए रगाडूनी ओन कत। कोनी केरो चिंगऱ्या गमत नीरा। वा भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। ए चिंगड्या, तोन अतरा काई डर लागत? ई तारो दादा। सेन इशारा देतानी नरसिंग दादा सेन वठाडन लियायो। चालो उठो, चालो वापिस जावा। ई साधू आपल्याला वाटो तो खोटो, पण नरदम खोटो दिसायो। असे तरेती नरसिंग दादा, केसेनी दादा नरसिंग उठो। लायो बळावो पेरन होटो। ए कोनी गळो दादा रोज बाडो। वा भाई वा, भाई वा। असे तरेती उठतानी नरसिंग दादा से मेळो मळाव होटो पेरलायो। जना लोकुरन के लागो, दिठे तम दादारो झपाटो, ओन सुद्धा ओळखे सुद्धा कोनी दिनो, आस मार जादू, ओन मोहित करनाकी, पछ काई, केटा जगारी वो करते अरे। दादा तारी विद्या खुशी मजारे। अन दागेती काई कोनी दीदो। वा भाई वा, भाई वा। हा, हा। दादा, साची आपणेनी वाटो तो, ई साधू खूब मोटो, पण काई छे, आज तार विद्या, कोण देखो, तार विद्या दाखेती, ऊ काई कोनी दीदो, हावत आशीर्वाद देनाको, खरोखर दादा, की खरोखर तू एक मोटो छी। परगाणी विद्या दादा तारे कन। काई छेनी धक्को लागो चिंगऱ्या छोरान। अन दादा तू होती मोटो। वा भाई वा, भाई वा। हा, हा, हा। दादा, अब आपणेन कळगो की तू साधू काई छे, ओर पेक्षा तू कई पट मोटो छे, कई पट मोटो छे। हनू असे चेष्टा जगारी वाता करते, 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 अरे, एके झाडे थांबगे, ओतरा पछ काई, चिंगऱ्या छोराना लगवी आना। थांबगो मळाव झाडे हेट जाना। केरो ज्योतिराम भरमा फूटो। वा भाई वा, भाई वा। जाता जाता मळाव चिंगऱ्या छोरान लगवी आवगी, चिंगऱ्या छोरान लगवीन बेसगो। जातानी मळाव एक झाडेर बेसगे, पछ काई, उजो भरभर, उंदे तो पडाई रा, ऊ वात फुटगी, ऊ वात। चिंगऱ्या छोरा लगवीन बेठो, चिंगऱ्या छोरा लगवीन। बेसते बरोबर पछ काई। छाती मातो चिंगार्या उकुटो, कर मेरो नसीब उकुटो रे। छाती मातो चिंगार्या उकुटो। असो साधु कर नाको घात। मन क्यार बाई किदो वतो। दादा, असो साधु मती ठोको। वो साधु मन क्यार बाई कर, असो सारी वटो कर फेंकिनो दादा। काई कूं र दादा तोन वात। असो साधु कर नाको घात। मन क्यार बाई किदो वलटो। छाती मातो चिंगार्या उकुटो। दादा तार वेगी छे सास गारी। कर नाको जलमेरो लाचारी। चालो जावा बोरे काना होटो। छाती मातो चिंगार्या उकुटो। दादा, गोळा तो हात जोड। दादा, ओर पंखेम कोनी पडा। तार तो छे सास गारी वेगी, पण मन तू जलमेरो लाचारी कर नाको। दादा, तार वेगी छे सास गारी। कर नाको जलमेरो लाचारी। चालो जावा बोरे काना होटो। छाती मातो चिंगार्या उकुटो। दादा, तार तू करवे मरेन। कोनी ओळखो तू ओई साधुना। नरधम समाजो तू खोटो। छाती मातो चिंगार्या उकुटो। दादा, तू तार गर्वेर माई, तू तार अभिमानेर नशार माई, तू दुसरेन कमी समजो, ओ साधु तू ओळखो कोनी, करतानी पगु पडन माफी ओन मांगा। जातानी चरणेम लागा। मत समज दादा केनी छोटो। छाती मातो चिंगार्या दादा, म तोन हात जोडू छू, तार पगु पडू छू। आपण जावा, होटो जावा, से मळाव होटो जावा, ओर चरणे माई लागा, आणि ओर कन माफी मांगा। हा, माफी मांगा। खरोखर बाई बळा नाको। कपटीर कपाळ लागो टीको। असो साधु कधी कोनी दिसो। छाती मातो चिंगार्या उकुटो। दादा, तारो कपट तोन भोगो। अब पण काई, पण मारे जीवे पार बीतगो। असो साधु मती ठोको कोनी। ऊपर मनक्यार बाई कर नाको, आपण जावा, होटो जावा। भुली चुकी मांगा ओरे कना। हात जोडा सेवे ताणी जाना। ज्योतिराम केरो वे जावा वलटो। छाती मातो चिंगार्या असे तरेती चिंगऱ्यार कळवळा। दादान कच, दादा, से मळावेन कच की चालो, अब जाओ, चालो, होटो जावा, ओ बापूर पगे माई लागा, आपण ओळखे कोनी। खरोखर एक साधु र, खरोखर एक संत तू, संत। चालो रे, जावा रे। माफी रे, मांगा रे। ऊ तो साधु मोटो ना। देखा ऊ तो रूठो ना। दादा मारे जीवेन बटो तनी ना। छाती मातो कुटावून नीर पायेनी। रोरो ना वेगो हैरान नीर। असे तरेर शिंगड्यार गळवळा देखे जायनी। पच काई, पच छे लोक बापू सामू फरे, निकळे ओर सामू। सेवा बापू कन ओटो चिंगरान लेगे। खडेर शिंगडी सेवा के, खडेर शिंगडी लेके पगे उभा रेगे। माफी कर भाया चुक वेगो नी रा। से मळा उभो मरगे, बापू मळा उभरेगे, मुंडे माई खडे लकडी मुंडे नाकली दे, आणि एक पगे उभरे, आणि ओंधावा करे लगे बापू। ए सेवादास महाराज, खरो खोटो परची तार आये दे देखेना। मनक्यार बाईर बानो पेराना। खोटी मांगणी मांगे कना नी रा। वा भाई वा, भाई वा। जना सेवादास महाराज केला, बापू, हमने तू माफ कर, हम तार खरोखर परचित लेन आये ते, हम मनक्यान बाईर बानो पेराये, अन तार कन खोट मांगणी मांगे, करताणी हमारो दोष बाया हमेन भोगो। चिंगर्या चोराऊ चिंगरी वेगो। कपटी वाचा कपट खागो नी रा। वा भाई वा, भाई वा। बापू, हमें तू दया कर, कारण का हमारो दोष हमेन भोगो, हमार कपट वाचा हमेन भोगो, करताणी एकदा तू हमारे पर हमेन तू माफी कर। दया कर, माफी कर, कोनी करानी ना। बोलो मानन केरो नरसिंह दादा। समजे भाया तोन साधा नी रा। वा भाई वा, भाई वा। नरसिंह दादा, हात जोडताणी, होळो मानताणी, सेवादास बापून कच, बापू, हम तो तार निंदा किदे, हमेन तू माफ कर, आज ते हम साधु संतेर निंदा कदाई कोनी करा, साधु संतेर निंदा किदे करताणी, ओरो फळ हमेन भोगो, हमेन कळगो, कळगो करताणी तू हमेन माफी कर, हम तार तार सामने एक हात जोडाचा, विनंती कराचा, अरदास कराचा। बापू सेवा तो परया मारो भाव। टोले बो सेवा उबू जादर घाव। कराचा विनंती भवानी रे। वा भाई वा, भाई वा। हा, हा। जना सेवादास महाराज रे के लागो, देखो, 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 आशीर्वाद ले लागो। अब तम वापिस जाओ। ऊ काई ओटो वेनी वा। तम काई, तम जर ज्यादा ही करियो तो देखो, आज केते बरोबर नरसिंह दादा गबर्या गो। नरसिंह दादा उलट दुजे लागो। सेवालाल केरो बापू वेगो धको वेगो। ज्योतिराम सेवक केरो जागो नी रे। सोबतेर लोक ते घबरायला लगे। बोली सेवालाल बापू, अभी जरा आशीर्वाद देना को, तो आपण से चिंगरी जाया। करतानी, एकेरा गे खाते। कळगो नरसिंह दादाने की साधू संते, चेष्टा न करणो, सगारी न करणो, वरो फळ ऊच। नरसिंह दादा उलट दुजे लागो। सेवालाल केरो बापू वेगो जागो वेगो। ज्योतिराम सेवक केरो जागो नी रा। असे तऱ्हेती एक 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 वो सेवादास बापू बंती निकळे धाटे। म्हणून डर लागेल नको की बापू जर म्हणजे हनु आशीर्वाद देना को, तो आपणी फजिती वसे जाय, आपणी गत वसे जाय। करतानी ई सेवादास बापू साधा छेनी। करतानी अवतारी, अवतारी आयो रे भाया, ए दुनिया मा आयो नी रे तोळा वाळो। ए अवतारी आयो नी रे। वा भाई वा, भाई वा। हा, हा, हा। नरसिंह दादा तेरी वेगी हार। नाराज ताळी आरे घर। ए गर्वेरो हटायो भार। वा भाई वा, भाई वा। भले, भले, भले। जना वाटेती लोक आये, वो केले लगे की कोनी भाया, सेवादास बापू खरोखर अवतारी छ। ये माई नरसिंह दादा तेर हार वेगी। असे तऱ्हेती कलंक नामेन बाटो वेगो, सीता जेता चिंगर्यान खागो। बोल भाया रो दादा न घडगो। भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। निंदा चेष्टा, ई तो दादार वेगी, पण ऊ निंदा चेष्टा चिंगर्यान खागी, ओतराज कोनी। केरो दादा सेन समजाना, निंदा बदी छोड़ दो रे आपणा। ऊपर जीत आयो रे कळाना। वा भाई वा, भाई वा। लोक रेन केलागे, अरे ठीक वेगो, एक चिंगरी आणि एक चिंगरी वेगी, आणि आपण शेजारी वेगे वेते, तो आपण कसो वेतो, करतानी हात जोडो पगु पडो। काळ, ए हात जोडो पगु पडो, काळ खूप टळो। असिनी ना बादी चुलेम बाळो। केरो ज्योतिराम वानोली वाळो। करतानी मेरे भाइयो, आपण ये सारांश काई, जे चिंगड्यार लडी आपणे समोर म बोलो, वो चिंगड्यार लडी सारांश की नरसिंग दादा साधु संतेर चेष्टा तगारी कीधो, ओरो फळ उगवो। तो करतानी मेरे भाइयो, आजेरे जे कार्यक्रमेर माई मन जे सहकार्य वाटा छ, हमार दुसरे नंबरेर भाई परसरामजी महाराज आणि हमारो भतीजो दयाराम चव्हाण, ओर साथोसाथ दुसरो भतीजो सुभाष चव्हाण आणि भाणजो जमाई हमारो मधुकर राठोड, हमारो ढोलकी वादक परसरामजी राठोड आणि मार चिरंजीव मुरलीधर संतोष, ये सेर सहकार्य आणि आजेर जे कार्यक्रम हमारो कार्यक्रमेम सुद्धा गुरुबंधु राजूदास महाराज, हमारो ज्योतिरामजी जाधव, ये से सहकार्य छ। तो करतानी मेरे भाइयो, ए अवतारी आयो रे माया। करतानी मेरे भाइयो, आपण असे गर्वेती छेती रा, अहंकारे छेती रा आणि से प्रेमेती रा। करतानी शेवट शेवट मन केर छ। प्रेम जगावो, प्रेम बढावो, प्रेमेम भगवान करो प्रभु भजन। प्रेम जगावो, प्रेम बढावो, प्रेमेम भगवान करो प्रभु भजन। प्रेम जगावो, प्रेम बढावो। प्रेम जगावो, प्रेम बढावो। मेरे भाइयो, प्रेमेम आवडी शक्ती छ, कि भिलण नामे राक्षस, जना प्रेमेम, प्रेम रामेम जडगो, वो प्रेम देखतानी राम प्रभु ओन भेट दिनो, करतानी। भिलण मेरी वेदी सबरी, त्यास जितना राम प्रभु।